ये देखो, हमन पिकनिक मनाय ला आए हन। अउ चूरे रांधबो न अभी मछरी साग, अभी मछरी लाने हन पकड़ के, चूरत मछरी चूरही। हाँ संगवारी, ये दे हमन आज पिकनिक मनाय बर आए हन, ये दे अउ पढ़ीना बनाबो, पूड़ी उड़ी बनाए हवन, ये दे। ये दे अभी मछरी वछरी चूरे हे, ये मतलब पकड़े हन अभी। अरे, अरे। एला कहिथे भैया गदेली, एकर खाए से एला कहिथे भाई धुआं। एला कहिथे गदेली, एकर खाए से मतलब आदमी ना ए हरे गदेली। इंसान बन जाथे। अउ वो हरे गोकुल, वो धरे हे एक ठन, अउ फोटो खींचत हे। त अभी हमन ह आए हवन हमर गांव के नरवा खंड़ में। ए, कुछ कम ना, आधा 2.5-3 किलो खावे, ए, देख ले, ए दे, ए दे, अतका मोटा खावे, ए दे। अउ ए ना, ऐसा करके पानी में भागा ना, तो मैं भाग धरे हूँ, और मोला के हाथ में, मैं अगर मुंह लेके धर। अब एक पापड़ के सब्जी रोटी हो गई। चल, चलो, हेर ना भाई। हेर ना का? जरो मत। ऐसे हेर। जरो मत। मुंह में डालना। नहीं बचे ना कहीं। पूरा ये हो गई। सब निकला भाई। नहीं है। वो थोकन धान नहीं है। अब भाई के थोकन है तो ले चल आगे ना। लाओ कैसे कर ले? कराही उतारो ना। बहरा जेन में हमन मछरी धरे हन, अभी पढ़ीना वढ़ीना देखाथन तेला। हमन ह इसने खाली पीली नहीं आए हन, जाली सौंखी सब धर के आ रहे हन, ताकि व्यवस्था हो जाए, ठीक है। अउ ओती बार निमेरा ते तुमला देखाए हन पहली ले, है नी? ये हवय हमर जाली ह, जेन में हमन पकड़त रहे हन। अभी दोपहर के 2:30 बजे हे, अउ अभी तैयारी चलत हे मछरी रखे। ओती हवय सौंखी, जाली अउ जाली। अउ ये हरे नरवा, अहू डाहन मछरी धरत हे, वहाँ दे दिखत होही आदमी ह, थोड़ा जूम कर देथन। ये ले देख, वही दे, वही दे, वही दे, वही, वही। एक झन दिखत ही हरे। बस संगवारी हो, ये दे हम जगह में हवन बढ़िया से। अउ मस्त ऐश के साथ खाबोन पीबोन अउ कल्टी शाम के। 200-250 माल हे अब। ते बस्ती में लेके आजकल धर के ना 200 दे के रख ले के बचे, ऐसे झगड़ा हो जाए, मारी मार दे, मैं लेके आ गई। आगो में देखाथंव तुमन ला ओकर वीडियो, ये दे देखा चूर गे। ये हरे मछरी साग, पढ़ीना भी देखाती मछरी हरे। अउ ये हरे हमर कुक, वो हरे पकड़ने वाला, ये हरे माल मटेरियल डालने वाला, ये हरे खवैया, वो हमारा खवैया। ये दे बन गले हे, ओती माढ़े हे पूड़ी, अभी खाबो, ये दे मोरो करा भी माढ़े हे। त संगवारी हो, आज के दिन तो छत्तीसगढ़ में कार्तिक पूर्णिमा मानत हे, त सब झन पिकनिक गे हो, तुहू मन हा, हमू मन हा। त हमर वीडियो अगर अच्छा लगही, अलवा जलवा मनाए हन ए साल के पिकनिक ला, लाइक कर दहा। हमर वीडियो ले लाइक कर दहा, ज्यादा से ज्यादा शेयर कर दहा। धन्यवाद। अउ जो ये मन कहना चाहत हे, सुन लवा। लाइव बना देवे भैया के ना। दतरेंगी वाला आदमी भैया हो। नीचे थोड़ा दे ना वो दतरेंगी वाला आदमी। हाँ, एक एक बोलेगा। हाँ, दतरेंगी वाला भाई अन भैया हो, ये वीडियो ला ज्यादा झन करा भेज दू। ज्यादा झन करा भेज दू, लाइक कर दू, बढ़िया लगी त मस्त। हमन आए हन पिकनिक मनाने, बढ़िया। गरीबी स्थिति। गरीबी स्थिति में का करबे, बढ़िया बढ़िया तुहरे मन के आशीर्वाद से हमर वीडियो हा बढ़िया रहे भैया हो। मस्त पांच आदमी आए हन, मस्त दारू मन मोहनी के भैया हो। मस्त हमर वीडियो ला लाइक कर देहा। ये छत्तीसगढ़ में हमन गांव भर के सब आए लइका मन नान नान छोटे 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 छोटे। प्रमोद बाला। मस्त। अब ये ते बटैया ह बैठे हे, बांटत हे मछली साग। लाइक कर दहा जरूर हमर वीडियो ला, ज्यादा झन कर पहुंचा दहा। डाल दे, डाल। कमर रसा। हाँ, डाल दे, डाल दे। एक ठा सारी फोन धन्यवाद। सुर है। हमन अपन जिंदगी ला कैसे बिताथन, हमन ये नदिया खड़, नरवा खड़ में आके हमन ये दारू मन महुआ ला नहीं पियाथन अउ पिकनिक ला मनाथन। तो लाइक कर देबे। अब लाइक कर दहा। बने बना, बने अच्छा अच्छा। और रसा देने संग। जय जोहार संगवारी हो, बस अतने बना सकथों मैं, हाँ। बेचारा कभू नहीं आए। धन्यवाद। तो यार तुमन हा वो रामलाल तो कभू लेके नहीं पोर है। एकर में डाल, मछली डाला तो। का सब्जी तेकर? अरे ओकर मत ले, ओकर टेंशन मत लेते हैं। लेकिन देख, वो रहा ना, लौड़ा तास बनाए जात हो तब आ तीर में। ये दे संदीप महू यार, महू हार एक बार तो जितवा, लास्ट है आज। सुन संदीप, लौड़ा सुन ना। तोला खुआ देबो। देख, लौड़ा अउ जानथस मैं रोडा कैसे जीते रहिथों ना, फूल देथा, अउ हारथा ना तो दसे, काली सरवा पवन ला देवाए हो ना। अरे यार, ते मोर देथस, मैं समझत हूँ ओला। हाँ, जानत है तहूँ, हाँ, खिलात है। सुन ना मोर बात ला, सुन। पार्टनरशिप में खिलाथन यार, दू आदमी। दसू बेटा रहिथे ना। देख तो कैसे करथे सरवन, माँ कसम बोलत शरम आथे नहीं।